व्लॉग की शुरुआत मेरी माता श्री के साथ। राम राम जी सारया ने। सुबह सुबह मेरी माते ने कर ली थी अपने घी काढ़ण की तैयारी, अर पांचों आंगली मेरी माते की सुबह सुबह घी में थी बेबे। अर या सुबेरे आली घी दूध आली ड्यूटी मेरी माते की है। फिर मैं लागी थी अपने कपड़े धोण, मैं भी अपनी ड्यूटी पर लागी थी। आज था संडे अर मन्ने मशीन लगा ली थी सुबह सुबह। मौसम भी ठीक था, बाकी गर्मी तो बड़ी आली होने लाग रही, थामने बेरा है। फिर माँ सिला सिला गल्ला काम बने जावा। फिर मैंने कर दी थी अपना रायता बनाने की तैयारी। रायता बनावा बे कुंदरा का, कुंदरा लेकर आगर पिताश्री स्पेशल खेत में तै। अर बढ़िया लागे बे सुबह सुबह कढ़ी रायता, ये बढ़िया लागे। सब्जी सब्जी को बांधे नहीं सी भुंडी गर्मी में। अर मैंने करड़े रगड़े ला दिए थे, साथ में बना रखी थी लाल मिर्चा की चटनी। अर माते ने घड़ दिए थे रोट चूल्हा पे। थामने बेरा मैं चूल्हा पे घड़या करा, मैं भी मेरी माते भी दोनों रोट। फिर रोटी राटी बना के माँ भी गई थी मेरी बेबे के, अर उड़े मेरी बेबे के ये बच्चे थे, बेबे इन खातर लेगी थी मैं चीज़, मैं खाली कोन जाया करदी, खुश हो जावे ये मौसी आ गई, मन्ने बढ़िया वाली फीलिंग आ जाया कर। फिर इनका गल्ला मारी मैंने बात, अर लाडो भुंडा मुँह कर रही थी, लाडो ने बोली, "मन्ने दे दे।" माते राग घरा खुआ लाई थी बेबे इन बड़का के ही। फिर वे मैंने बड़का गल करी पूरी मस्ती, अर बच्चे देख ले वे पूरे खुश हो रहे हैं मन्ने देख के। अर माँ ले थारे गल्ले वीडियो शूट करूँगी। फिर मैं भी बड़का गल्ले, बालक हो रही थी बेबे, भूंडा डाल मंड रहे थे। यो बे हमारा खुलमुल बेटा सुत्या पड़ा था, यो उठ्या ही बे 2 घंटे ताई रुके, मामी तने उठ्या ही कोन बेबे यो। अर इस बना बे महाराज व्लॉग अधूरा रह गया। आज मेरा जी सा नहीं लग गया, इतने यो नहीं उठा। फिर मैंने अर माते ने मौसी और गल्ला मारी बात। अर या बुआ जी थी बे, या भी हमारा गाम की है। गाम की तो पूछो है ना, इतनी जनी इकट्ठी हो रही हैं, बहुत घणी इकट्ठी हो रही हैं। ये फिर या भी गल्ला ही गई थी बुआ, माल्या बुआ तो तेरे गल्ला भी वीडियो बनवा ही लूँ। या हमारे मेरी बुआ लाग भी नेग में, तो फिर या भी मेरी बेबे ने फेटन खातर गई थी, बोले आज तो मैं भी तारे गल्ला चालूँगी। अर या बेबे दिखाण लाग थी बुआ ना घर, अक बुआ हमारा यो घर सै, यो सै, मन्ने तो देख रखा था, मन्ने तो छड़ रखी बेबे गाल। फिर मैं टाटा बाय बोल के अपना घर ना आ गई थी। अर 2-2.5 घंटे ला आए थे बेबे, करड़ा जी लग रहा था। फिर अपन ने यो मेरी बेबे का भी दूर की दूर प्लाट करा है, पाछे मैंने बना दी थी पिताश्री खातर चाय, अर ताई क्लास सो आ रही थी, माम तो पी आए थे। फिर मैंने गाल कच्चा पहले दे दी थी मेरी माते आगे, अर ताई आगे। गर्मी बेबे घण की हुआ है, जमा नू ला लो एसी भी काम करना छोड़ रही हैं। फिर ताई तो जमा सो गई थी, माँ उठ ले ताई, चाय बनी आई है, कड़क सी चाय बना ले आई थी। और मेरी माते बैठी थी मशीन पे, बताऊंगी मशीन पे की करे थी। एक मेरी माते ने सिम्या एक दामण मेरी लाडो रानी का, वो तो हमने आगे दिखाऊंगी। या मेरी चाय ले आई थी, वे चाय बिना हमारा ब्लॉग अधूरा है। यो दामण सिम्या मेरी लाडो का। एक और पूछे थी कमेंट करके, आंटी मशीन पे के काम करे, यो दामण सिम्या मेरी लाडो का। मल्टी सा कलर का है, इस पर कमीज देखांगे किसा सिमांगे। बाकी उसी लिया पैर का एक दिन फिर वीडियो बनाऊंगी लाडो की। फिर वे मन्ने कर दी थी अपने प्रेस करण की तैयारी। एक दिन धोना और एक दिन प्रेस करना, यो काम हमारा डेली चाले जा। बाकी एक दिन तो के आज ये धोए थे सुबह, दिन में मन्ने आज प्रेस के नमेड़ दिए थे, थोड़े बहुत रह रहे थे। वे शाम को हो गया था अपना रोटियां टाइम, देसी चूल्हा पर देसी रोटी बन लाग थी। और आ जाओ वे जी, जिसका रोटी खाना जी करता हो, बढ़िया वाली सब्जी बनानी थी। सब्जी आज बरोलम बनाई कोनी, क्योंकि आज बनाई थी मैंने सूखी सब्जी। सूखी सब्जी आज मैंने गैस पे बना दी थी, एक नंबर की। आज पेठे की सब्जी बना रखी थी। सारा काम कंप्लीट हो गया था बे। फिर मैं कहा गर्मी ज़्यादा हो रही है, लाइन भैंसा ने नुहा दूँ। करड़ी होकर फिर मैं लागी थी अपने भैंस नुहाण। या गां हमारे घाट थोड़ी नखरे करे, घाट नहा कर राजी है। फिर बाद में देखूंगी मैं तन्ने, तो पहले इसका रगड़े ला दूँ। मैंने नुहा दी थी अपने भैंस। लगावा दिन पे विराम, सारी बाणा ने राम राम। वीडियो ने ज़्यादा से ज़्यादा शेयर करया करो, फिर कमेंट करया करो, और लाइक तो बिना कही कर दिया करो। और लाइव आवांगे बे 1-2 दिन में और, बस काल और शायद परसों तो लाइव ऑन कर देंगे अपनी, वो पहला वाला टाइम रहेगा। थोड़ी मैं बिजी थी, पहले घरां बिगी थी, बस नुए कई पूछे हैं, लाइव आवांगे बस 1 या 2 दिन में। बाकी मैं मैसेज छोड़ दूंगी जिस दिन लाइव आऊंगी उस दिन कोई सी भी वीडियो पे। राम राम बे सरिया ने।